चो सच दस मैनू करके की आया बह जा कर टिक के सुकून नाल वे सरदा को पिड़दा कानून नाल वे ओए अज फिर किदे नाल कह के आ गया चिट्टा कुर्ता लपेड़िया तू खून नाल वे ओए अज फिर किदे नाल कह के आ गया चिट्टा कुर्ता लपेड़िया तू खून नाल वे आओ वैसी चुप खड़ा बिच आके बच्चे ने धौण जी मरोड़ दित्ती हत्थ सज्जे ने खाली हत्थ निकलिया चलाई सी मैं नी ਉਹ ਤਾਂ 3-4 ਸੀਗੇ ਕੱਲਾ ਹੀ ਸੀ ਮੈਂ ਆਖਦੇ ਸੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਿ ਧੱਕਾ ਕਰਨਾ ਬੋਲਦੇ ਹੀ ਸੀਗੇ ਕਿਸੇ ਟੱਕਾ ਕਰਨਾ ਹੱਲ ਮੈਨੂੰ ਪੈ ਗਿਆ ਸੀ ਪੱਕਾ ਕਰਨਾ ਇੰਨੇ ਵਿੱਚ ਕੁੜੇ ਸਾਰਾ ਨਿਬੜ ਗਿਆ